तो राव जी, कांई हुयो है? अरे। के एक मंदासुर नांव रो राक्षस हो। वाह। अब वो है जको कांई करियो, भगवान महादेव री तपस्या करी है। तपे। अब ई टाइम जा कैलाश पर्वत माथे और 12 साल है जको तपस्या तापी। तापी है। जणा भोलेनाथ है जको राजी है, खुशी वे उरा। वरदान दे। और इने है जको आपरो एक वरदान दियो है। भाई, भाई। कियो भाई, एक वरदान है जको तू मांग ले। वाह। ओ देख इने कियो, भगवान आप है जको मने वचन दो। पहली। जणा भगवान महादेव इने वचन दियो है। अरे, अरे। और देख इने कियो भाई, जा तने मैं वचन देऊं। दे दां। जणा ओ देख कर कियो, भगवान। अबे। जको म्हारो नगर है। वाह। बीरी है जको आपने रक्षा करनी है। हाँ, बीकी। और आपरो निवास स्थान अठे नी रहेला। हाँ। और आज म्हारे मुख्य दरवाजा रे माथे है। हमें। और माँ पार्वती रे हाथे आपने बठे विराजमान रहणो पड़सी। रहणो पड़सी। जणा महादेव देख इने कियो भाई, ठीक है। बा। और मैं है जो थारे कनूं एक वचन लेऊं। लेवां पाछो। के मैं रक्षा करूंला, कोई भी राजा थारे माथे आक्रमण करेला। बा। और अगर तू कोई एड़ो दुष्ट प्रवृत्ति रो काम करेला, वाह। तो बी टाइम है जको मैं रक्षा नी करूँ। करूंला कोनी थारी। हाँ, नी वे के भाई तू कोई भी महिला ने कैद करे, कोई भी लड़कियां ने उठार लावे। हाँ, अर ज्यूं काम करे। हाँ, तो है जको पछे बठे म्हारो वश नी चालेला। चालेला कोनी। और जद तक तू है जको सही रही। हाँ, जिते मामलो भाई। हाँ, जिते मामलो रही। वाह। अबे आपरो मैं वचन ले महादेव कनूं। भाई, भाई। और आपरे पाछो नगर आयो है। अबे। अबे असुर लोग आय उरो और आपरे मंत्री वक्कासुर ने बुलायो है। बुलायो राव साहब। और बुला देख इने कियो, मंत्री जी, जित्ता जित्ता भी राज्य है। अरे, अरे। बाने सबां ने है जको फरमान फैलाई दो। फैलाओ। या तो मंदासुर री हार स्वीकार करे। करे। और या है जको युद्ध करे। कर ले। जणा राव जी, जित्ता कित्ता भी राजा महाराजा छोटा मोटा हा। हाँ, छोटे छोटे राज्य। ए सब है जो कांई के हार स्वीकार कर ली। ओ, मान ली है। अब एक राजा एड़ो सूर्य भानु। वाह, सूर्य भानु। वो है जो कांई के भगवान कृष्ण भगवान रो बड़ो ही भगत आदमी हो। भगत। तो बीरे है जो कांई के धार्मिक आदमी हो प्रवृत्ति रो। भाई, भाई, बिण टाइप रो। हाँ, जणा बीरे है जको हार स्वीकार वो करी कोनी। करी कोनी वो तो। बिने ठा ही के भाई मंदासुर है जको दुष्ट प्रवृत्ति रो आदमी है। है। अर जे आपां बीरी अधीनता स्वीकार करां। अरे। तो है जको कांई के आपणे राज्य रे माथे जनता दुखी है जाई, कष्ट देई। हाँ, कष्टदायक बण जाई। हाँ, जकरे माथे भगवान कृष्ण रो हाथ है। जणे कांई कमी है। हाँ, बिने कांई डर है, डर है तो भगवान ने है। हाँ, बाने। अब ई टाइम ओ आपरे हार स्वीकार नी करी है। वाह। जणा वे जा और दूत जान कियो, एक राजा सूर्य भानु एड़ो है। हाँ, जको नी करी है स्वीकार। हाँ, वो हार पराजय स्वीकार नी करी है। वाह, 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 वाह। जणा देख कर कियो, बीरे माथे चढ़ाई करो, युद्ध करो। भाई, भाई, युद्ध डालो। जणा देख इने कियो, सूर्य भानु एकलो राजा इतो शक्तिशाली है। कम कोनी है। वो है जो कांई के धार्मिक प्रवृत्ति रो आदमी है। हाँ, हाँ। और धर्म रे मायने बीरो ज्यादा जीव है। जीव है। और एड़ो सत्यवादी और शिष्टाचार वो राजा है। अबे। तो बिने है जको आपां युद्ध तो कोई भी तरीके हूं हरा नी सकां। सकां। अस्त्र हूं, शस्त्र हूं, हथियार हूं, युद्ध हूं, वो हार माने कोनी। माने कोनी। और आपाणी सेना है जको पूरी खत्म है जाए। ओ ई बीरे आगे। जणो देख न बोलियो मंदासुर। वाह भाई मंदासुर। एन भी सुक्कासुर ने कियो है जको बीरो महामंत्री हो। हो, हो। कियो कोई न कोई एड़ो उपाय निकालो। सोचो। जको आपां है जको कांई के पूरी पृथ्वी ने अधीन करां। कर लां भाई, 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 भाई। जणा देख इने कियो महाराज। अबे, अबे। अगर बिने आपां धोखा हूं हरा सकां। हाँ। धार्मिक प्रवृत्ति रो आदमी वे। अबे। और बिने है जको एड़ो एक भ्रम फैलावां। अरे। ताकि बीरो धर्म है जको वो अपने आप ने नष्ट माने। माने। बी टाइम है जको आपणी जीत है ही जावे। जणा एक कांई करियो है राव जी। अब। आपरे जो भी राक्षस सैनिक हा। भाई। बाने कियो के थे जाओ मनुष्य बणर। भाई, भाई, सगळा। हाँ, सगळा राजा रे कने जार फरियाद करो। भाई। के भाई, म्हां जको किसान लोग हां। हमें। और एक नरभक्षी एड़ो सूर आयो है। हे, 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 हे। जको है जको म्हाने मिनखां ने मारे और फसलां भी नष्ट करे। कर तो बे। जो आप है जको कीं न कीं उपाय करो या सेना भेजो। भेजो माणसां के। और बिने सूर ने है जको नष्ट करो। करो। अरे राव जी, मंदासुर री सैनिक है जको मनुष्य रा भेष धारण करिया है। बणाया। क्योंकि रावजी राक्षस हा जको कांई के मायावी होवता। हाँ, बणा लेता। और बे जो कांई के आपरो रूप चेंज कर लेता। करता। अबे आपरे रूप चेंज करू रा। अबे, अबे। और राजा सूर्यभानु रे कने जावे। भाई राव साहब। और अणने है जको एक तांत्रिक ही कृपाली। भाई, भाई कृपाली। अबे है जको आणी कांई के मुख्य सूत्रधार बा ई ही। ही। अब इने जान कियो, तू कोई एड़ो भरम फैला। फैलाओ। जको कांई के अठे गायां ही गायां होणी चाहिए। ए हे, सगळी दिखे। हाँ, दिखत री बे गायां दिखणी चाहिए। बिल्कुल। अन होणी चाहिए बा पूरी माया। माया भाई। अबे रावजी, बा है जको एड़ी बड़ी तांत्रिका ही। हाँ, कम कोनी। बा आपरो माया जाल भरम एड़ो फैलायो। अबे, अबे। जको बठे जंगल रे मायने कांई के गायां चरे। ओहो, हगळी। हाँ, यां एकदम किनी बठे दिखे ही कोनी। वाह। अठीनूं ए आपरे बे सैनिक गया है। अबे, अबे। और जाय उरा और राजा साहब ने फरियाद करी है। हाँ, हाँ, करी है। तो राजा देखन बोलियो, भाई बोलो, कांई काम आया हो? फरमाओ। कियो भाई, आपरे राज्य रे मायने म्हां है जको दुख पावां। पावां, कष्टदायी हां। और म्हाणा खेतां रे मायने एक नरभक्षी सूअर एड़ो हिलियो है। ए हे, कांकड़ में। खावे तो कम और उजाड़ करे ज्यादा। नुकसान। हाँ, जित्ती कित्ती भी बाजरी है, डोका है, हिटिया चीर रख दी। ए वाह। और मूंगफलियां रो तो बड़े इत्तो शौकीन है। बिल्कुल खोदे। हाँ, खोदे न खावे न, नी खावे तो खोद खोद नी न्हाके। खराब करे। जणा आप हो जको आप अबे आशा लेर आया। हाँ। और म्हाणा ते जो कीं सैनिक भेजो। भाई। जणा वो राजा देखर बोलियो, भाई मैं खुद चालूं सागे। अबे, अबे। और राजा रो फर्ज या करे कि भाई चाहे प्रजा रे माथे भाई मनुष्य भी हमलो करे। हाँ। तो बीरो भी सामनो करनो जरूरी है। जरूरी है वो। एन चाहे पशु हो, चाहे मनुष्य हो, चाहे देव हो, चाहे दानव हो, चाहे यक्ष हो, चाहे कुछ भी हो। कोई भी। बीरो फर्ज बणे राजा रो के भाई आपरी प्रजा री रक्षा करनी। बिल्कुल, बिल्कुल बणे। तो मैं खुद है जको आपरे सागे चालूं। वाह। और बी राक्षस ने है जको वो जो भी है। हाँ, जट कटी। हाँ, बी सूर ने है जको मैं खत्म करां। करां। अबे राजा आपरो ले घोड़ो। हाँ। एन बरछी है, ढाल है, तलवार है, भालो है, तीर है, कवाण है। भाई सागे। ए आपरे हथियार पांचू ही ले उरो। सागे लिया है। अर घोड़ा रे माथे सवार। वाह। अर आपरी एक सेना री टुकड़ी ली है सागे। हमें, हमें। और आपरे अब इस सूर री शिकार जावे। जावे। अबे रावजी, आगे गया है। वाह। तो आगे वो मायावी एक सूर हूतो है। भाई, भाई, लंबो योड़ो। हाँ, ए मोटी मोटी डाढां आयोड़ी है। वाह, वाह, बारे। हाँ। अबे। कह नी भाई, सूरो सूतो खाबड़े ने सिंह तरसियो जाय। जावे। आयो है जो कांई के एक कोई तालाब हो। वाह, मोटो। एन बीर माथे बढ़िया हरी हरी घास, बढ़िया पेड़ पौधा लागोड़ा। अहे उगोड़ी हरी घास। एन आपरो आराम करे है। वाह। राजा मन में विचार करियो, बेटो देखो खाई खाई न कितो मोटो हुयो है। ए हे, बधियो घणो। हाँ, पेट हेठ जमी हूँ लटके है। वाह, वाह, वाह। एन अबे जको पोढ़िया एन आराम करे है। करे है, मस्तावड़ा में। तो भाई राजा भाई ललकारिया बिना तो कियां वार करे? हाँ, हाँ। वो तो आराम हूँ सोतो, वार कर भी नी सके। बिल्कुल नींद में। अर जान राजा बीने ललकारियो है। है, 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 है। एन वो सूर एकदम बैठो हुयो है। हाँ, झिझको खान। अबे झिझको खान बैठो है उरो। अबे? एन अबे अड़ने तो राजा, अड़ने आ सूर री लड़ाई हुई है। है, है, आपस में। जणा केवे रावजी के 5 साल रो घोड़ो है। है। और 25 साल रो है मोटियार। जवान। अर वे आगे सूर। वाह। आणी आपस रे मायने लड़ाई वे नी। अरे, अरे। जणा कांई के इंद्र री पैंकड़ा आवे है। आवे, बैन कहूँ। आवे एड़ो घमासान मचियो है। ए भारी। आ तो है जको पहली है जको ठोकी है दंतली री घोड़ा रे। वाह। सैनिक रा घोड़ा है जके ने पछाड़ दिया। अबे रावजी, वो पूरो है जको घेरो तोड़ दियो। वाह, वाह। एन राजा ने रीस आई है। अब? कह बेटो सूर तो बहुत ही खतरनाक है। खतरनाक बेजा है। अब वो राजा रो सुरक्षा चक्कर वो बीर मायनूं निकल रो। अब? एन अब ये सूर जावे है जंगल री तरफ। हमें, हमें। आगे आगे तो सूर चाले। वाह। एन लारे राजा सूर्यभान रो घोड़ो चाले। चाले। और लारे बाद सैनिकां री बची किची टुकड़ी ही। भाई चाले। आवे आगे आगे सूर, लारे लारे राजा। वाह, बे, बे। राजा मन रे मायने विचार करियो। भाई, भाई। के जद तक आपां ई सूर ने खत्म नी करां। अब मैं। जठे तक है जको अंजलि बळ लेवां कोई नहीं। या तो आज ओ सूर घरे कोनी। अन के आपां कोनी। के आज आपां घरे हां कोई नहीं। अरे राजा हठ करियो तो वो करियो। भाई। अब वो सूर है जको काई करियो राव जी। हम्मे। ये मंदासुर राक्षस री जको सीमा ही। हाँ, शर्त। हाँ, बीरे मायने घुसगो। भाई, भाई। अबे राजा ही आपरो ध्यान करियो कोनी कि भाई आपणे राज्य री सीमा लारे रेगी। रेगी है। और आपां आज को आज दूसरी सीमा रे मायने आई गया हाँ। आई सीमा रे मायने आया है। अबे, अबे। और राजा है जको आपरे ले तीर। वाह। अन बी सूर रे माथे निशानो साधियो। साधियो। अब ई टाइम साधियो, बी टाइम आगे काई के गायां चरती। एहे, बेयोड़ी। हाँ, मायावी गायां बणायोड़ी। वाह, वाह, वाह। ओ सूर तो है जको बण गायां रे ढोलका रे बीच रे मायने कूद गयो। अब ई टाइम बे गायां है जको भिड़की है। अर वो राजा रो बाण एक गाय रे लाग गयो। अबे राजा एकदम घोड़ा रे माथूं नीचे उतरियो है। वाह, वाह, वाह। अन मन में विचार करियो, रे भगवान, केड़ो म्हारा ते अन्याय करियो। कर दियो। मैं आज है जको गौ री रक्षा करण आलो, गौ रे वास्ते प्राण देवण आलो मनुष्य। हाँ, बाण लागो। हाँ, और आज है जको म्हारे हाथों ही गाय रे बाण लागो है। लागो। अबे राजा जाय बी गाय रे कने बैठो, गाय ने सहलावे। हाँ। और आ गाय डे डे करू री। अबे। और राव जी खत्म है ही गई है। अबे खत्म ही, बी टेम सैनिकां ने कियो, पतो लगाओ। हमें। और आ गाय की किसान री है, की किसान री नी है। नहीं है। और जीरी भी है बी कनूं चाल माफी मांगां, बीने मुआवजो देवां और वो जो भी सजा दे। हाँ, मंजूर करां। और बा आपां मंजूर करां। वाह। अबे आगे गया, किसान बैठो है मायावी। वाह, वाह, वाह। किसान काणो हो, कोई राक्षस हो, मनुष्य बणियोड़ो। अबे। और राजा जान कियो, भाई मैं अपराधी हूँ। वाह। और भाई थारी गाय री है जको मैं हत्या कर दी। करी। और जो भी तू सजा दे, जो भी मुआवजो मांगी। मंजूर। वो है जको मैं देवां। वाह। जणो देखन बोलियो के भाई म्हां है जको राजा अठा रो मंदासुर है। अबे, अबे। और आप हो जको म्हारे राजा साहब कनूं न्याय करावां। वाह। और राजा साहब जो भी थाने सजा दे नी। मंजूर करो। हाँ भाई, राजा रे बिना म्हां सजा देवण आला कुण हां? बीच में। हाँ, सजा दे तो म्हाने राजा साहब दे। हाँ। और म्हाने सजा देवणी हारे है कोई नहीं। अरे राजा देख विचार करियो, भाई चालो आपरे राजा कने चालां। हाँ, बेड़न। जणा बा सैनिक हा जको देखन बोलिया, महाराज। अब। और अठे आप बहुत बड़ी भारी भूल कर रिया हो। करो। राजा जको मंदासुर एक असुर है। हाँ। और निर्दयी दुष्ट प्रवृत्ति रो आदमी है। है। और वो है जको काई के आपणो परम दुश्मन है। है पक्को। और आप बीरे कने जाओ, आ म्हाने अच्छी बात लागी कोई नहीं। जणा राजा देख कर कियो, भाई मैं कोई राजा रे रूप में नी जा रियो हूँ। हमें, हमें। और मैं एक अपराधी हूँ। वाह। और अपराधी रे रूप में जाऊं। जावां बठे। और राजा मने जो भी सजा दे, हमें। बा है जको मने मंजूर करनी पड़ी। पड़सी। अरे राजा, अब उठूं और सूर्यभानु गयो है मंदासुर कने। वाह। और आगे है जको कचेड़ी जुड़ियोड़ी ही। हमें। ए राक्षसी राक्षस हिंगड़ाला राव जी बैठा। भाई, भाई, भाई। अन अठीनूं राक्षस मंदासुर राजा सूर्यभानु ने देख। भाई, पधारिया है। और मन ही मन रे मायने राजी हुयो है, मुस्कुरायो है। हे, हे, मुड़किया। हाँ, के बेटी योजना है। है। जको आपणी है जको कड़ो काम करियो है। सफल भी है। और आज राजा सूर्यभानु जकने आपां जीत नी सक्या। अब। हरा नी सकता। वाह। वो आदमी आज आपण कने वो कहने अपराधी बण आयो है। आयो है हम। जणा बी टेम ओ है जको अनजान बणू रो। अब। और मंदासुर देखन बोलियो, आओ राजा सूर्यभानु, आओ राजा सूर्यभानु। भानु। और आज है जको म्हारे अठे आप पधारियो, आपरो स्वागत है। बारंबार। भाई घरे आयो दुश्मी भी माज आयो बराबर रिया करे। केवे राव सा। जणा वो मंदासुर है जको राजा रो स्वागत करियो है। हम, हम। जणा राजा सूर्यभानु देखन बोलियो, राक्षस राज। अरे, अरे, राव सा। अर मैं है जको काई के आपरे अठे अपराधी बण आयो हूँ। अरे। अर मैं नी तो कोई राजा अबार सूर्यभानु हूँ। वाह। और आप मने राजा री दृष्टि मत देखो। हम। और एक अपराधी री दृष्टि हूँ देखो। देखो। जणा देखन बोलियो, बोलो राजन, आप काई अपराध करियो? हम, हम। जणा देखन कियो, जको म्हारूं अपराध हुयो है। अरे। वो आपरी सीमा रेखा रे मायने हुयो है। हुयो। जण आप है जको मने सजा है, दंड है, जो भी देवो। हम। और वो मैं मंजूर करां। करां। और म्हारे हाथूं आपरे अठे एक गौ हत्या हैगी। भाई। और बीरी सजा जब तक आप मने नी देवो। हम्मा, हम्मा। जब तक मैं अन्न और जळ लूं कोई नहीं। जणा देखन कियो, राजन। अब। आप अठे आय भी गा। अरे, अरे। तो एक बार पाछो सोच विचार पाछो कर लो। करो। हाँ, मैं जको भी सजा दूं। हम्मे। आ एक भी आप मंजूर नी करो। हम्मे, हम्मे। तो राजा देखन कियो, अगर मृत्यु दंड देवो। वाह। तो ये जको मने मंजूर है। है। और मने ये अपराध री कीं न कीं सजा मिलणी चाहिए। सही है, करे जिकने। हाँ, आप ये जको न्याय करो। बिल्कुल। जणा वो मंदासुर देख पूरो राजा ने वचनां में ले। हाँ, राव साहब। हाँ, राजा ने जको कांई सजा सुणाई है। अब, अब। के जको भी थारो राज्य है नी। हम्मे। ओ है जको तने मने सौंपणो पड़ी। पड़सी। आ बी टेम ओ राजा सूर्यभानु देखर बोलियो है। अब। के भाई मने है जको मंजूर है। अरे राव साहब। और जो भी है राज्य म्हारो। बा, बा, बा। वो है जको सब आपरो ही हो। है, थांको ही है। जणे देखर बोलियो मंदासुर के राजन, राज्य तो म्हारो हैगो। हैगो है। अबे है जको आप है जको आपरे राज्य पधारो। और कल है जको मैं सुबह आई जावां। पण राजन याद रखजे, कोई भी वस्तु या चीज है नी। हाँ। बा है जको थे ले जावोला नी। वाह, वाह, वाह। अबे है जको सब भाई माथे म्हारो अधिकार है। बणगो। और देखन बोलियो, सो ठीक है, आपरे खजानो है, महल है, कोई भी चीज वस्तु है। छेड़ाछेड़ी नी करां। और म्हां है जको कीं हाथ लेवां कोई नहीं। अणनु बा जको सैनिकां री टुकड़ी पाछी गांव राज्य पहुंची नी। हाँ। बे जाय वरी महाराणी कोमलवती ने बा बात बता दी। हाँ, सगळी। के भाई राजा साहब है जको एड़ो काम कर लियो। और अबे है जको बे बठे गया है। वाह, वाह, वाह। अबे भगवान ही है जको बाणो दास है। हाँ, लारे हाथ है। हाँ, रक्षक है, भगवान माथे भरोसो है। भारी है। एन वो दुष्ट प्रवृत्ति रो राक्षस है। हम। अबे है जको महाराणी ने चिंता लाग गई। भाई, भाई। भाई, दुश्मी राज्य रे मांय गया। अर बठे भी अपराधी बणन हामी सजा पावणे वास्ते। अरे, अरे। तो होन मत होवो, है जको मृत्यु दंड कम सजा देवे कोई नहीं। अबे राजा है जको जिमी पाछा आपरे राजभवन पधारिया। अबे। और महाराणी कोमलवती बाने देखिया। अरे। और राणी है जको राजी हुई है। अबे। आ देखन कियो, आज दिन घड़ी दिन भाग जको महाराज जीवता आया है। ए, ऊगो सोना रो उड़द। आ बी टेम महाराज ने देखन राणी बोली है। भाई, भाई राव सा। के महाराज, सुणणा रे मायने आई के आपूं एक गौ हत्या होगी। होगी एड़ी। हाँ, कियो राणी, बी वास्ते है जको मैं गयो। हम्बे। और अबे है जको राजपाट है जको सब मंदासुर ने दे दियो। दे दियो, सौंपियो। जण देखन कियो महाराज, है तो आप बहुत ही गलत काम कर दियो। कर दियो। और मंदासुर है जको इतो दुष्ट प्रवृत्ति रो आदमी है। एड़ो आदमी है। और वो है जको आपणी आ भोली भाली जनता है, प्रजा है। दुख देई। आने है जको कितो दुख देई, किता ने परेशान करी। करी, एड़ो है वो। और आ प्रजा तो बापड़ी जीते जी मर जाई। मरे। अबे राजा देखन बोलियो महाराणी। हम, हम। और ईरे अलावा म्हारे कने कोई दूसरो रस्तो ही हो कोनी। चारो कोनी हो। और वो है जको गौ हत्या रे बारे में आई मने सजा सुणाई। सुणाई है। और आ है जको सजा बे भुगतणी पड़ी। पड़सी। अब जो भी भली करी कृष्ण भगवान करी। वो ही है ऊपरलो। अबे आपरे दूसरे दिन सुबह दिन उगो है। वो फाटी है। और तो आपरे मंत्री सेना है ना पूरो हाथ ही ले रही आयो है। भाई, भाई। अबे आन कियो, लो राजा महल खाली करो। हवे। और राजा कोई वस्तु ले जाजो मती। हम, हम। जणा राजा देखन सूर्यभानु बोलिया है। वाह, वाह, वाह। के भाई और तो मैं कोई वस्तु नी ले जाऊं। वाह। पण है जको कांई के म्हारे कृष्ण भगवान री मूर्ति है। हम। भगवान म्हारे आराध्य देव है, बाणी मूर्ति मैं ठेठू ही बचपन ही पूजा करतो आयो हूँ। आयो हूँ। जो एक मने आ खाली मूर्ति ले जाऊं ने आज्ञा देवो। वाह। कियो राजा, अभी मूर्ति में कोई हीरा पन्ना तो नी जड़िया है, सोना चांदी री तो कोनी? वाह। नी भाई, बा तो एक साधारण पत्थर री मूर्ति है। हाँ। और माने जणा तो कंकर ही शंकर है। हाँ। और नी माने जकरे कीं है कोई नहीं। वाह, जणा साधारण पत्थर री मूर्ति है, जणा आप भली ले जाओ। आराम हूँ। अबे राजा आपरी पत्नी ने कमलावती ने कहियो। हाँ, कोमलवती ने और एक पुत्र हो चंद्रभानु। भाई, भाई चंद्रभानु। ओ ये जको 12 महीना, 4-6 महीना, 12 महीना रो छोटो ही हो। हाँ। अब इने आपरो ले उरो। अब। और राजा बठू रवाना है ही गयो है। अबे आ प्रजा है जको सब राजा ने हाथा जोड़ी करे। वाह, वाह, वाह। के भाई आप है जको राज्य तो सौंप दियो। हमा। कोई के म्हारे घरे चाल जाओ, कोई के म्हारे घरे चाल जाओ। अरे। राजा देखन बोलियो, भाई जको राज्य आपां दान में दे दियो। अबे। और अबे है जको आपां अठे रेवां तो बढ़िया रे कोई नहीं। अबे राजा आपरे दूसरे राज्य री आपरी सीमा बारे निकल जंगल रे मायने। मंगल। और उठे देखन बोलियो कोमलवती ने। अबे। कि आपां है जको एकांत में जंगल में रेवां। ठहरां। और वठे है जको आपरे बढ़िया घास पास री कोई भी कुटिया बनाई है। वाह, वाह, वाह। और आपरे बढ़िया झाड़ियां साफ कर। अबे। और अबे है जको उठे कृष्ण भगवान री मूर्ति स्थापित कर दी है। अबे। और अबे है जको एक साधारण मनुष्य री भांति आपरा रेवे। रेवे बठी। और जंगल रे मायने आपरा कंदमूल खावे है। वाह। और आपरा बठी आराम करे। अबे राव जी, अब देखन रानी बोली। बोली है। के ओ महाराज, आपां तो कांई ठा ई जंगल रा दुख सहन कर लेवां। करे। और आपणे ओ राजकुमार चंद्रभानु है। छोटो। ओ है जको किकर कांई जंगल रे मायने रे, किकर जंगल रा दुख सहन करी। करेला। जणा ओ देखर बोलियो, भाई गरीब आदमी वे। हवे। और बाणा भी पुत्र वे जणा बे सुख दुख सहन किकर करे। हाँ जी हाँ। तो धीरे धीरे है जको कांई की ईरी आदत पड़ जाई। हैबिट पड़ी। और हाल तो है जको छोटो है। अब। और इने कांई ठा के भाई आपां राजा रा पुत्र हां। हाँ। और नी कोई आपां इने कदी केवां के भाई आपां राजा हां। अब, अब। आपां तो आ ई केवां भाई गरीब इंसान हां। वाह। और ई जंगल रे मायने रेवां और कंदमूल खावां और जीवन यापन करां। करां। अबे राव जी, ज्यों ज्यों राजकुमार बड़ो हुवे। अब। और अड़नू बो जको राक्षस राज हो नी। अब, अब। अबे राक्षस राज रे कांई के घरे एक कन्या जलम दियो है। जलम लियो। अबे बीरी महारानी चंद्रावती ही। वाह। अब ई टाइम बधाई दी है कि भाई राजा साहब आपरे पुत्र हुयो, नी पुत्री हुई है। पुत्री जलम लियो। जणा राजा मन में विचार कर्यो कि अगर ओ ई पुत्र है तो वाह। तो पूरा नगर रे मायने खुशियां मनावता। ए, ढेर सारी। और मुंह मांगो इनाम देवता। भाई, भाई। अब ई टाइम वो राजा महारानी कने गयो है राक्षस राज। अब, अब। एन देखन बोलियो, महारानी, ओ कांई करियो? अम्मा। अर तू एक पुत्री ने जलम दियो है। दे दियो। अर मैं तो आशा लगाए बैठो के म्हारे एक पुत्र जलमी। अब। जण देखन कियो महाराज। अम्मा, अम्मा। और पुत्र और पुत्री है जको बराबरी वे। एक समान। और ई पुत्री रो चेहरो देखो, चांद सी बेटी आपरे जलम लियो है। लियो है। इयां लागे कोई जाणे अपणे घर में चांद रो टुकड़ो आईगो। आईगो। भाई राक्षस रे घरे और इतनी सुंदर कन्या जलमी। वाह, वाह, वाह। तो आपने तो जको खुश रहणो चाहिए। फेरू करणो चाहिए। जणा ओ राजा देख बोलियो, मने ई में खुशी है कोनी। अबे। और ओ ई अगर पुत्र है तो मैं पूरा नगर में मिठाई बांटतो। हे, गुड़ बांटा। हाँ, सबां ने दान पुण्य देवतो। वाह, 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 खर्ची करता। हाँ, मुठा भर भर धोबा धोबा धन बेचतो। बांटा। अब देखन महारानी बोली है। भाई महारानी। के राजा साहब, आप है जको दिमाग बो रो बो है। हागरा गरा क्यों? हाँ, क्योंकि पुत्री ने आप मान सम्मान नहीं देवो। और म्हारे वास्ते तो आ पुत्री है जको बेटा में बढ़र है। वाह, भारी है। अब आ है जको आपरे बढ़िया नामकरण राखे है। भाई, भाई। जण देखन कियो भाई, आ रूप री धनी है लड़की। कम कोनी। तो मैं म्हारी ई बेटी रो नाम राखूं रूपाली। रूपाली। जण ओ देखन राक्षस बोलियो के आपां राक्षस हां। हाँ। आ राक्षसां रे मायने कांई के नाव रे कोनी, तो मनुष्य रे नाव है। मां का है। ए देखन कियो, आ बेटी हूँ प्रेम नी करो। अरे, अरे। पण म्हारूं तो आप प्रेम करो ही हो। हाँ। और इतीक तो बात म्हारी राख दो। हाँ, टाळो कने। हाँ, टाळो मती, म्हारी एक मन री इच्छा है। पूरी करो। अर मैं तो ईरो नाव है जको रूपाली राख। राखां। तो देखन बोलियो, कोई बात नी, ठीक थारी इच्छा वे। हुगी। तो है जको ईरो नाव रूपाली राख। देवां। अबे राव जी, अड़नू आ रूपाली बड़ी वे। बा, ओले, ओले। और अड़नू ओ राजा है जको आपरे कंद मूल खाए रो सूर्यभानु। अब। और बठे आपरे कुटिया रे मायने रेवे। हमें। और एक दिन जंगल रे मायने नी। वाह। ओ कंद मूल लेवणे गयो है। भाई। और राव जी देखो दिन दशा रो चक्कर हुया करे। अब, अब। सुख में सुख आया करे, दुख रे मायने दुख आवे। वाह, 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 जोड़ो भाई। और ई राजा सूर्यभानु ने एक नाग डस गो। ओहो। अब ई नाग डसियो, राजा सूर्यभानु मन में विचार करियो। बणायो। कि जल्दी हूँ जल्दी आपां है जको कुटिया रे मायने पहुंचां। अब, अब। और आपणी कोमलवती रानी ने आ बात बतावां। बताओ मानन। के भाई अबे है जको सण भंगुरा रिया। वाह। अर अबे है जको आपणो लास्ट मिलन है। हाँ। और अबे छेला राम ना समा कर लेवां। अब ई टेम आपरे दौड़तो दौड़तो कुटिया रे मायने आयो है। पहुंचा। और आगे शरीर है जको नीलो पड़ियोड़ो, मुंडा मूं झाग आवे है। झाग पड़े। अन राणी देखन बोली, राजा, आपरी आ काई दशा है? हाँ, हालत है। और यूं काई यो आपरे बात काई है? हाँ। जणो राजा सूर्यभानु देखर बोलियो, मने है जको नाग डसगो। हाँ। और अबे है जको म्हारा है जको प्राण पंखेरू उड़ने वाला ही है। हाँ, नेड़ा आ गया है। अबे है जको ई चंद्रभानु रो तू ध्यान राखजे। बा, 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 बा। और भगवान कृष्ण भगवान री आ मूर्ति है। ओ। और इरी है जको टेमो टेम दिया बत्ती है, सेवा है, पूजा पाठ करजे। करिए जाई। हाँ, भगवान री पूजा एक दिन ही बड़े छोड़जे मती। मती। और अबे अगर भगवान री इंछा वे तो आगे मिलां। बा। और ए अंतिम है जको म्हारा रामा सामा। सामा। अबे तो कई रो। बा। और ओ राजा सूर्यभानु चंद में राणी कोमलवती रे गोद रे मायने दो आपरे हिचकी आई है। ए हे बाणे। और है जको प्राण पंखेरू उड़ गया। अबे आ राणी है जको अबे उठे रोवण लागी कूके। बा। तो राव जी उठे बोली, कुण राखे जंगल रे मायने? हाँ, बट कुण राखे? अबे ओ चंद्रभानु ए बी टाइम काई के नैनो बालक ही हो। बा, बा, बा। ओ है जको आपरे नैना नैना हाथों माँ रा आंसू पूछे। पूछ रियो। और माँ ने के तू बोली रह जा, ओ या ताते रोवे। रोवे है। अब ई टाइम आ है जको मन में विचार करियो। भाई, भाई, भाई। अबे रोवणो तो की वे कोनी। हमें। और अबे अपने पति देव रो जको पार्थिव शरीर है। अरे। और इरो अंतिम संस्कार तो करनो ही पड़ी। पड़सी। अबे राव जी बीने ले जा जंगल रे मायने। हमें। और आपरे लकड़ियां इकट्ठी करी है। भाई। और राजा रो अंतिम संस्कार माँ और बेटो दोई मिलर कर दियो। अबे कर उरा और पाछा आपरी झोंपड़ी रे मायने आवे। बा। तो बी झोंपड़ी रे मायने आगे आन देखे तो एक सिंगी नाव रा ऋषि हा। बा। और वे झोंपड़ी रे मायने आपरा विश्राम करे। बैठा। जणा अड़नो आई और महात्मा जी ने पूछ्यो। बा। कियो आप कुण हो? अरे। जणा महात्मा जी देखन कियो, बेटा, मैं तो सिंगी ऋषि हूँ। अरे, अरे। और अड़नूं है जको जाओ तो म्हारे आश्रम में। हमें। और दिन है जको चढ़ गो, जणा मैं मन में विचार करियो के भाई अठे कुटिया बणियोड़ी है। और हुआ। और है जको आधे घंटो भर आराम कर लेवां। तो बेटा, तू है जको ई झोंपड़ी रे मायने एकली रेवे के भले कोई रेवे? बा। अब ई टाइम आ है जको रोवण लागी। ए, आंसूड़ा पड़े। जणो देखन कियो, बेटा, मैं तो तने इयां पूछ्यो। अब? ए, रो मती, मैं कोई दुरात्मा हूँ कोनी, मैं तो एक संत महात्मा हूँ। अम्मा, अम्मा। जण बी टाइम ओ जको चंद्रभानु हो नी। अरे। ओ देखन बोलियो के भाई, म्हारा है जको पिताजी खत्म हैगा। और बेरो है जको अबे दाह संस्कार कर आया। हाँ। और ई कारण है जको म्हारी माँ है जको रोवे। हाँ, पानी पड़े। जणा महात्मा जी ने बहुत बड़ो दुख हुयो है। भाई, भाई, पूगी काळजे ठेस। हाँ, के भाई आपां केड़ी बेला पुल माथे आया। हाँ, इण टेम दुख में। जणा देखन बोलियो के अबे जो तने जंगल में अठे नी रेवणो एकली ने। बा, बा, बा। क्योंकि आजकल एकला रो जमानो है कोनी। फोरो है। हाँ, तू चाल म्हारे आश्रम में। अब। और म्हारी जको पत्नी है। अब, अब। तू है जको आज है म्हारी बेटी। बा। अब सिंगी ऋषि है जको राव जी, अब इने कोमलवती ने आपरे आश्रम में लायो है। हमें। और लायो रो और आपरी घरवाली ने कियो है। भाई, भाई। कियो देख, थारे वास्ते एक बेटी ले रयो हूँ। अरे। तो बा भी राजी वी के महात्मा जी कणे घूमने जावे, तीर्थ यात्रा में जावे। अरे, अरे। और लारे आपां वैसे ही एकला रेवां। बुलारा। और दिन घड़ी दिन भाग जको आपां ने एक बेटी आई। गई बोल बतल। हाँ, बोल बतल होरो रही। अरे। अबे आ है जको महारानी कोमलवती, अबे राव जी बीरे आईने ऋषि आश्रम में रेवे। रेवे है। और अबे है जको दिन जीवे आपरा गुजारो करे। अब, अब। और अबे चंद्रभानु ने आ ठा कोनी के आपां कोई राजा री संतान हां। हम। ओ तो जाणियो के भाई आपां एक साधारण मनुष्य हां। बिल्कुल। अबे ओ है जको आपरे ऋषि संत महात्मा वास्ते जंगल मूं चुगर लकड़ियां ले आवे। हाँ, भेळी करे। और कंद मूल है, फल है, फ्रूट है, फूल है, ए आपरे पूजा पाठ वास्ते लावे। अबे। और आपरो भी जंगल रे मायने गुजारो करे। अरे। तो राव जी बूढ़िया बडेरा केवता। हम। के भाई आदमी रे मायने कितो भी दुख पड़ जावे, कितो भी कीं आ जावे। अरे। पण ओ जको उणियारो है जको कांई के छानो नी रेवे। आओ, अम्मा। हाँ, ओ है जको कांई के राजकुमार ज्यूं बड़ो हुयो। हाँ। तो वो भी एक बहुत बड़ो बलशाली और शक्तिशाली रूप में चेंज हेगो। हेगो। और एड़ो ही रो रंग, एड़ो ही रूप, एड़ो ही फुटरमल बणियो है। भाई, भाई, राव साहब। और आपरो जंगल रे मायने बठे आपरो व्यतीतमान वे। ए, ओले, ओले। अणनु आए जको बा रूपाली है नी जको राक्षस री कन्या। आई राव जी है जको धीरे धीरे जवान वी है। है, मोटी। और एक दिन इणी मन में विचार आयो है। अरे, अरे। के आपां है जको राजभवन में, राजमहल में रेवां। रेवां। और नी है तो आज जो की जंगल री सैर करां। हवाई। आए आपरे जको रथ ले उरी। हाँ, हाँ, हाँ। और स्वारथी ने कियो, चाल भाई आज जंगल रे मायने घूमां। आए राव जी जंगल रे मायने घूमती घूमती इतनी दूर चली गई। और आगे जावे तो जंगल रे मायने रस्तो भटक गई है। अंधारी रात। और भटकता भटकता आगे वो चंद्रभानु मिलगो। भाई। आ इड़े ही चंद्रभानु ने आपरे कने बुला। हवे। आ देखन बोली, मैं राक्षस कन्या, राक्षस राज री कन्या हूँ। हाँ। और मारो नाम रूपाली है। भाई, भाई। और मने है जको आपरी थोड़ी जरूरत है। अब? और देखन बोलियो, काई आपने जरूरत पड़ी एड़ी? और मैं है जको आपरी काई सहायता करूं? करां, बा केवो। जणा देखर बोली है के म्हां है जको रास्तो भटकगा। हाँ, चूका। आप है जको मारे रथ रे सागे चालो। अबे, अबे। और मने ई जंगल हूँ पार करो। कर लंघाओ। अब ई टेम ओ है जको आपरे चंद्रभानु आने आपरो रस्तो बतायो है। हाँ। और रूपाली देखन बोली, आपरो काई नाव है? अमे, अमे। और देखन बोलियो, मारो नाव है चंद्रभानु। अबे। और अठे सिंगी ऋषि रे आश्रम रे मायने रहूं। अबे। और माँ और बेटो दो रेवां अठे। अमे, अमे। और देखन बोली, तो आपाणी मुलाकात पाछी कद वेई? अरे। और मारी इच्छा वे कि मैं आप हूँ दोबारा मिलूं। अमे, अमे। और देखन बोलियो, आपरे जको काम हो वो निकल गो। अबे। आ देखन बोली, हाँ, आ बात है कोनी। आ नी है वे। और मैं जको आप हूँ प्रेम करूं। अरे आऊं। और आपरे सामने मैं मारी शादी रो प्रस्ताव राखूं। राखां। अबी टेम वो चंद्रभानु मन में विचार करियो। बणायो। आपां एक साधारण मनुष्य। अब। और आपां खुद रे रहणो ही ठिकाणो नी है। है कोनी। और आपां वे हाँ करां तो किकर करां। हवे। इर वास्ते जको महात्मा जी री सलाह या अपनी माँ री सलाह जरूर लेवां। लेवां। जणो देखर बोलियो के भाई मैं जको ओ फैसलो काले करूं। अले। हाँ या ना रो जको जवाब है नी। बा राव साहब। आज नी देवां, देवां मैं थाने काले। काले। जणा देखर बोली तो काले मैं आपने अठी मिलूंला। हागी जगह। और आपरो अठे मैं इंतजार करूंला। हाँ, ऊभी ऊभी। आ देखर बोलियो सा ठीक है। हवे। अब ई टेम ओ बठूं आपरे घरे गयो है। हमें, हमें। और घरे जाय उरो। वाह। और आपरी माँ ने आ बात सुणाई है। भाई राव साहब। के भाई राक्षस जको कन्या है राक्षस राज री। है, है। और बा है जको मारूं ब्याव रो प्रस्ताव राख्यो है। ओ, पेश करियो। जण देखन बोलियो, बेटा, तू काई कियो है? अब। कियो, मैं तो बिने हाँ ना की कोनी, काले केवां हाँ ना। अरे, अरे। मैं पहला उचित आ समझी के पहला माँ और गुरुदेव री सलाह ले लां। अच्छा, देखां आगे। अब अगर आपरी हाँ है तो मैं हाँ करूँ। अरे। जणा माँ मन में विचार करियो भी अपणे बेटा नी प्रेम हेगो है। हाँ, पक्को। पण अबे अजी टाइम देखन आ बोली, बेटा। अरे। और थने है जको काई के लारलो इतिहास ध्यान है कोनी। है कोनी। और तू है जको एक राजपुत्र है। अब, अब। और जको राज करे नी। बा राव साहब। चंद्रपुर माथे राक्षस राज बैठो है नी। बैठो है भारी। हाँ, ओ है जको और किनो ही राज कोनी। भाई, भाई, भाई। ओ है जको थारे पिता श्री सूर्यभानु रो राज हो। राज हो। और ओ है जको धोखा ले लियो है। तो ओ है जको थारे पिता रो बहुत बड़ो दुश्मी है। दुश्मन। और वो नी चावे कि भाई एक साधारण मनुष्य हूँ आपरी पुत्री रो विवाह है। एवे। तो थारे पिता ने तो मैं खोई दियो, राजपाट मैं सब खोई दिया। खोया हाँ। और अबे मारे देखने वास्ते तू एकाएक ही बेटो है। लड़को है। और तने है जको मैं खोवणी चाहूँ कोई नहीं। जणा है जको तू काले जा। वाह। और विने है जको मना कर दे। कर दो। और देखन बोले, जो आज्ञा माता श्री। आपरी। आए आपरे ओ दूसरे दिन चंद्रभानु बड़े राजकुमारी रूपाली मिलियो है। भाई, भाई। और ओ देखन बोलियो के भाई मारे है जको ब्याह वाली बैठे कोनी। हाँ, मारे नी बैठे। आ देखन बोली, क्यों आपरे क्यों कोनी जचे? हाँ, कारण किसो? काई मैं रूपवान कोनी, काई मैं फूटरी कोनी? वाह। आ देखन बोली, जकी तो बात है। बात भाई है। और आप जेड़ो रूप तो आज तक नी कोई देखणा में आवे। वाह, वाह, वाह। और साची बात कहूँ तो आपने अगर कोई भी देखे नी, अबे। तो भाई देवता रो मन है जको डिग जावे। बिल्कुल है। जेड़ो आपरो रूप है, जेड़ी आप गज कामणी हो। हो। पण बात एड़ी है कि आप एक राजकन्या हो। हो। और कठे आप और कठे मैं। मैं, बराबरी नी है। हाँ भाई, सपना रे मायने भी मैं आपरे हाथ लगावणी भी नी सोच सकां। बा, बा, बा। क्योंकि आप बहुत बड़े राजा री बेटी हो। लड़की हो। और मैं एक गरीब छोटो सो किसान आदमी। हूँ। रेवणे कवणे खुद रा मकान ही है कोनी। कोनी है। जणा आ बात है जको म्हारे जचे कोई नहीं। तो म्हारी तरफ हूँ तो है जकी ना है। ना है पूरी। क्यों ना है कि मैं आपरे लायक कोनी। अब, अब। और आपरे वास्ते तो चाहो तो हजारों राजकुमार आधी रात रे आ जाई। आवे। ए बढ़िया स्वयंवर कर आपने जो भी अच्छो राजकुमार पसंद आवे। आवे। जणा देखन बोली, लड़की आपरे जीवन रे मायने एक नी दिल हूँ पति चावे। अब, अब। और मैं तो है जको थाने पति मान लिया। वाह राव साहब। अबे अगर आपरी हाँ है चाहे नी है। अरे। पण मैं म्हारी पूरी कोशिश करूं कि आपने आप हूँ मैं ब्याव करूं। करां। और मैं म्हारी कोशिश में कमी राखूं कोई नहीं। आ इतनी बात के उरी। वाह। और आ रूपाली गुस्सो कर उरी बठूं निकल गई है। आई बठूं आपरी सीधी गी है तांत्रिका जको बा करपाली ही। हाँ, करपाली। बिने देखन बोली, जित्ती कित्ती मोहरां लेणी है बे तने 100 मोहरां मैं दे देऊं। देवां। और आ जको सिंगी ऋषि रे आश्रम रे मायने। अबे। और एक नौजवान सूतो है। सूता है। और बिने जको आज रात्रि में सूतो और सूतो सीधो म्हारे कक्ष में आणो चाहिए। आणो है। जणा देखन करपाली बोली है। अब, अब। के बीरे वास्ते मने एक तांत्रिक विद्या करनी पड़ी थारे कक्ष में। वाह, वाह, बठे। आ देखन बोली, कोई बात कोनी, मने मंजूर है। है। अबे राव जी, आ करपाली तांत्रिका काई करियो है। अब, अब। आ उठे कक्ष रे मायने तांत्रिक विधि हूँ आपरो होम हवमता करी। करी है। और एक तांत्रिक हूँ एक प्रेत बुलायो है। वाह, वाह, वाह। अब ई प्रेत ने कियो, जा। अब। और आ जको चंद्रभानु है, जको सिंगी ऋषि रे आश्रम एक नौजवान सूतो है। हाँ। बिने है जको लेर अठे आ। आ जाओ। अबे राव जी, वो प्रेत बठूं जो आज्ञा के उरो उड़ान भरी है। भरी है बठूं। और अरणो महादेव जी आपरो त्रिशूल उठायो है। ये है सागे। कह दे, यो आधी रात रा प्रेत अठे इणो काई काम है, क्यों आवो जावो करे है? नाट आवे। जणा पार्वता देखन बोली, ओ तो भलो काम वास्ते जावे। जा रियो है। और दो प्रेमी ने आपस रे मायने मिलावे। मिलाप हेवे। और ओईज मौको है, आपां ने अठूं आजादी मिली। मिले अठूं आपां जाऊं नी। हाँ, इने जको खत्म मत करो। अब। जणा महादेव देखन बोलिया, कोई बात कोनी। अब, अब। अबे टेम वो आपरे जाय रो। अब राव सा। और ई राजकुमार ने बढ़िया चंद्रभानु ने गहरी नींद में सुला। अब नींद वाणी है। और उठार बुठा आपरे आई गई। अबे टेम आयो है। अरे। अरे या करपाली देखन कियो, और यो रे राजकुमार। हाँ। और राजकुमार, काई थारे नौजवान जो भी तू पति रे रूप में स्वीकार करियो है। करियो। जणा देख बोली है रूपाली। वाह। कियो, अबे है जको आप एकांत चाहिए मने। हाँ। जणा करपाली समझ गई। वाह। कि होन मत है जको आ इणूं अबे एकांत में की बातचीत करी कोई प्रेम री। हाँ। जणा है जको आपण रे हस्ते बात चावे कोनी। बिल्कुल, बिल्कुल। आपां ने अबे चालनो चोखो ही है। अठूं। हाँ, या मन में विचार करियो बारे आय उरी। बा। क्या है जको आपां ने मोहरां देन दे 50 मोहर के दे 100 मोहर। और पति काई देवाळ है। और अगर आ खबर आपां राजा साहब ने दे दां। हाँ। राक्षस राज ने। वाह। तो हो सके आपां ने जको कई राज्य मिल जावे। मिल जा राजा। हाँ, ज्यादा धन मिल जावे। दे दे। तो क्या नी राव जी के लोभ गळो कटावे। कटावे। और मन है जको इत्तो लोभी वे। हाँ, मन लोभी। मन लालची, मन चंचल, मन चोर। चोर। मन रे मते नी चालणो, पलक पलक मन और। मन और है वे। आ लोभ लालच में आवरी राक्षस राज ने तीसरे पोर आधी रात ने जगायो है। जगायो। तो कह नी के राव जी नाग वे, राजा वे, हाँ। सिंह वे। अरे। आने है जको सूता ने कदी नी जगावणा। छेड़ना ही नहीं आने। हाँ, आने जगाया पछे फायदो है कोई? वो फायदो है। आ है जको जाय उरी, एन आधी रात रा राजा ने जगायो। भाई, भाई। तो कई के अड़ने तो राजा साहब ने गहरी नींद आयोड़ी। आयोड़ी काठी। आ जान कियो के थारा बेटी रे मेल रे मायने, रूपाली रे मेल रे मायने कोई मर्द है। ए, वाह। इत्ती री कियो जणे डबल गुस्सो आई गई। और देखन कियो, म्हारी बेटी रे माथे कलंक लगावे कलंकणी। हाँ, रात ने आन कहवे। और राक्षस राज है जको ले तलवार। भाई। और ई तांत्रिका री गर्दन उड़ाई दीवी है। और ये गर्दन उड़ाई है, गुस्सो शांत हुयो है। वाह, वाह, वाह। और मन में विचार करियो, आ कांटा हाची एक झूठी। अबे, अबे। तो चालां आपां मेल रे मायने देखां तो सही। पतो करां। आगे मेल रे मायने जावे। भाई, भाई। और अड़ने वो राजकुमार होई हो बठे। वाह। अब ई टेम आपरे सैनिकां ने हुकम दियो, इने पकड़ लो। पकड़ो। और काले है जको राज दरबार रे मायने इने फांसी रे फंदा माथे लटकाओ। हाँ, वाह। अबे है जको आपरे ओ हुकम देई रो। वाह, वाह, वाह। और राजा तो आपरे आन पाछो नींद में सोई गयो। अबे आ बेटी है जको राजा वास्ते, राजा ने घणो ही मनायो, घणो ही लट्टाफोरी करी। करी है। अब ई टेम फांसी री सजा री बात सुणी है। अबे, अबे। और आ जको रूपाली बेहोश ही गई। अठीने ओ राजकुमार देखन बोलियो, रूपाली। अबे, अबे। और ओ काम तू अच्छो नी करियो है। बुरो करियो है। हाँ, मने है जको ई तरीका हूँ तू लाई है। हाँ, उठान। हाँ, कोई रो भी प्रेम पावणो हुवे तो बीरो दिल जीतणो पड़े। जरूरी है वे। और बीरे हाथे आपां कोई रे हाथे भी जबरदस्ती करां। बेकार है। तो वो कोई प्रेम भाव नी है, वो तो एक बलात्कार है। वाह। और वो ही काम तू म्हारा हाथे करियो। अरे, अरे। और आज है जको, हाँ, मने म्हारी जान हूँ हाथ धोवणा पड़ी। धोवणा पड़सी। अब ई टेम आ तो अठीने मूर्छित हैगी है। अबे, अबे। अब अठीने राव जी सुबह दिन उगो है। ओ भाटी है। और अठीने बा कमलावती आगे देखे तो आपरो पुत्र कोनी। ओहो, खोई दियो। अठीने हो दियो कि भाई इतो जल्दी बिना पूछे पुत्र तो आज्ञाकारी हो। हाँ, जावे जेड़ो कोनी। संस्कारवान हो, आज गियो कुण है? हाँ, की जगह गियो? अबे गुरुदेव ने पूछियो है। अब? जणा गुरुदेव आपरी दिव्य दृष्टि लगाई। लगाई है टूटी। एन देखन कियो वो तो सलाहकार पीछे जेल रे मायने बैठो है। बैठा है। कियो गुरुदेव, मैं म्हारो एकाएक ही बेटो है। खोयो हूँ। अर इने मैं खोवणी नी चाहूँ। चाहूँ कोनी। जणा देखन कियो वे कृष्ण भगवान री मूर्ति है। हाँ। और ए जे जो की हेल्प करे तो करे। कर सके। अबे आ जा भगवान रे आगे दीन भाव आपरी आंचल फैलायो है। भाई, भाई। एन देखन कियो भगवान, आज मैं आपरे आगे भिक्षा मांगू। मांगू। और म्हारी झोली रे मायने म्हारो पुत्र पाछो दे। देवो। जणा भगवान री मूर्ति मुंडे बोली है। अबे, अबे। एन देखन कियो थारे पुत्र ने बचावण ने मैं जा रही हूँ। हाँ, बट्टी। और अबार है जको लेर आई। जावां। ई टेम भगवान कृष्ण आपरी सेना, चतुरंगी सेना ले। भाई, भाई, सेना। और भी राक्षस रे माथे चढ़ाई कर दीवी। आगे महादेव जी लियोड़ा त्रिशूल खड़ा है। हे, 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 त्यार। पार्वता जी देखन कियो भोलेनाथ काई करो? हाँ, आप। आ देखन कियो करां भळे काई, अब युद्ध वे ही भयंकर। हाँ, मची अठे तो। हाँ, अबे है जको विष्णु भगवान, कृष्ण भगवान आया है सेना लेर। लेर आयगा। जणा देखन कियो भगवान, है तो भलाई रे वास्ते आया है। हाँ, होच मत करो। एन थे है जको बुराई रो साथ। हाँ, देवो। हाँ, कृष्ण भगवान आन महादेव ने हाथा जोड़ी करी है। करी है। एन देखन बोलियो भई म्हारो भगत है। अबे, अबे। और ओ है जको काई के आपरी बेटी रो भी नी हियो। अबे। और आपरे दामाद ने भी मारने वास्ते तैयार हैगो। अरे, अरे। आप इने ओ तो वचन दियो कोनी के भाई तू थारे जचे ज्यूं करजे। करजे। महादेव देखन बोले, हाँ, ओ तो वचन नी दियो। नी दियोड़ो। जणा भोलेनाथ है तो हाव भोळा रहेगा। हाँ, भोळा रा भोळा। हाँ, अबे है जको नी है तो थाण माथे निंद्रासन छोड़ दूं। हाँ, नींद है जी। हाँ, जको 2-4 दिन थे हुता रो। हाँ, नींद में। हाँ, मैं तो काई के 5-10 मिनट में काम म्हारो पटाई लेस्यां। अबे राक्षस ने एक और वरदान हो। ओहो। के भाई जक दिन थारी कोई, वो राक्षस भगवान महादेव ने कियो। वाह। के भाई म्हारूं कोई युद्ध कुण करी, कोई करणी है ही कोनी। है कोनी। जणा देखन कियो जक दिन थारी ध्वजा खंडित कर देई। वाह। वो है जको थारो थने हराई। हरावेला। ओ देखन बोलियो, म्हारे आगे कोई एड़ो हरावणो है ही कोनी। है ही कोनी, ध्वजा कुण करे खंडी? अब ई टाइम भगवान कृष्ण पहला तो बीरी ध्वजा खंडित करी है। वाह, वाह, वाह। और अठीनूं राक्षस राज ने समाचार मिलिया कि ध्वजा खंडित हैगी। होगी है। और राक्षस राज ले हथियार आयो है। और भगवान कृष्ण रा चक्कर चालिया है। और अठीने दो सेना रे मायने भयानक युद्ध हुयो है। हुयो है ताजो। और भगवान कृष्ण जीत गया है। 12 सब। और राजकुमार चंद्रभानु ने छुड़ायो रो। वाह। और अठीने रूपाली हाथे ब्याव करायो रो। वाह, वाह, वाह। और भगवान हाथे जान आश्रम रे मायने छोड़ दिया है। और आश्रम हूँ पाछा आयो रा आपरे हागी पाछो नगर रो राज मिलगो है। मिलियो। अब यो चंद्रभानु आपरो जेड़ो पिताजी राज संभालियो। जेड़ो। जेड़ो ही धार्मिक भगवान री पूजा पाठ करता। वाह, वाह, वाह। हाँ, के भाई सुख में सिमरण सब करे, दुख में करे ना कोई। कोई। जे सुख में सिमरण करे तो दुख काई को। काई का होवे। और अबे आपरे रिया क्या ठाट करिया है राव साहब। और आ बढ़िया कहानी अठी संपन्न गई है। आ कहानी आपने केड़ी लागी सा, लाइक, शेयर, कमेंट कर जरूर बताजो सा। धन्यवाद।